भोजपुरी में श्रीमद् भागवत गीता पहिल का अध्याय। धृतराष्ट्र संजय से पूछलल कि कुरुक्षेत्र के धरती पर कि वो हाल बताओ कि पांडव के और हमार लड़का सब जे हुआ जुटल बाड़े और लड़े खातिर तैयार बाड़े, हुआ के हाल समाचार का बाटे। संजय अपना अखियन देखल बतावे लगले, हे राजा, पांडव लोग के सेना के व्यूह बनावल और पसरल देख के राजा दुर्योधन घबरा गईले और दौड़ल द्रोण के लगे गईल और उनका से कहलल से अब हम बतावत बानी। वो कहलल कि पांडव लोग के लमहर चाकर सेना व्यूह बनवले दूर दूर ले फैलल गईल बा और व्यूह बना लेहले बा और ई व्यूह द्रुपद के बेटा धृष्टद्युम्न के रचल बनावल हो, जे राउरे चेला होवे। अर्जुन और भीम के नेतृत्व में सेना तैयार खड़ा बा और सगरो अर्जुन और भीम जैसन लड़ाका दिखाई पड़त बा, जे रौरे चेला होवन। हुआ सेना में बड़ बड़ धनुष लेहले बहुत वीर लौकत बाड़े। अर्जुन भीम जैसन योद्धा दिखाई पड़त बाड़े, जैसे सात्यकी और विराट रूप बाड़े। महारथी द्रुपद दूर होने कावर खड़ा बाड़े। शिशुपाल के बेटा धृष्टकेतु होने खड़ा लौकत बाड़े। चकितान जादो के देखी बलवान काशीराज हुआ दिखाई पड़त बाड़े। पुरुजित कुंती भोज जे अर्जुन के मामा लगी हन हुआ दिखाई पड़त बाड़े। विदेश के राजा शौव श्रेष्ठ लोगन में बाड़न। युद्धामन्यु और प्रतापी और उत्मोजा हुआ बलवान लोगन में बाड़े। देखी ई दोनों पंचाल देश के महान वीर हो। देखी देखी हुए सुभद्रा के बेटा अभिमन्यु लौकत बाड़न। देखी होने द्रौपदी के लड़िका सब के सब महारथी छौकत बाड़े। अब अपना पीछे के मुख्य मुख्य योद्धा जे बाड़े, जिनका के रौवो जानत बानी, हुआ युद्ध भूमि में खड़ा बाड़े। ओहू लोग के नाव बतावत बानी। रौरा और भीष्म पितामह, जेकरा जोड़ के दोसर केहू नहीं खे, और धुरंधर कर्ण और रण के विजयी कृपाचार्य संग ही बाड़न। वैसे ही सोमदत्त के बेटा भूरिश्रवा जैसन लमहर योद्धा हुआ खड़े बाड़े। राउर बहुते वीर बाड़न। केकर केकर नाम धरी, हमरा खातिर ई लोग जान तेज के लड़े आइल बा। सबके सब तरह तरह के हथियार चलावे में माहिर बा। लड़े भिड़े में चतुर, एक से एक बढ़ के ई सब योद्धा लोग बा। हमनी के सेना अपार बा, जेकर केत ही और छोर नहीं खे। बाबा के त सबसे बड़ बल बा, जेकर बेरी कतही न बाची। उनकर सेना ताहे में बा, बस भीमे पर भबकी हमनी के बड़हन मेला पार उतर जाई। ऐसे जे चहुआ जहुआ खड़ा बा, हूँ तनिको पीछे ना हटी और जीव जान से लागल रही और हुए जमल रही। आ सब गई सगरो देसाई सब के सब सावधान रही। केनहू से बाबा का ऊपर आँच ना आवे के चाही। इतने में कौरव लोग के बूढ़ प्रतापी दादा तन के दुर्योधन के होश जगावत और उनका मन के उकसावत बहुत जोर से शंख बजवलन और गर्जन करके सामने खड़ा सेना के लड़े के नेवता दे देलन। ओकरा बादे एक संगे सब तरह उहाँ ढोल मृदंग आर शंख और नरसिंह बाजे लागल। मिलल जुलल सब के ऐसन बेपरमान हल्ला भइल और संभर मन के ऐसन भय व्याप्त गईल। ई ललकार सुन के पांडव लोग के लमहर सेना में सुख भी हो गईल। बड़का बड़का रथ में घोड़ा जोतल रहे,
जे बग बग करत रहर। महादेव श्री कृष्ण आपन देवी शंख बजा दिहलन और अर्जुन भी आपन शंख बजा दिहलन। उनका से कहलन कि एनहु कम तैयारी नहीं खे। वहाँ महाराज श्री कृष्ण आप शंख 5 जन ने बजा दिहलन और सब ओकरा संगी अर्जुन भी आपन शंख देवदत्त बजा दिहलन। सेना नायक भीमसेन भयानक रूप में आपन पोंडू नाम वाला बड़का भारी शंख बजा दिहलन जे उनका मन लायक रहे। मैया कुंती के बेटा राजा युधिष्ठिर आपन शंख अनंत विजय बड़ी जोर से बजा दिहलन। संगे संगे नकुल आपन शंख सुघोष और सहदेव आपन शंख मणि पुष्पक जोर से बजा के आवाज गुंजा दिहलन। काशीराज और दष्टदमन के धनुष बहुत बड़का रहे और वहाँ महारथी शिखंडी और राजा विराट बहुत रहिले। ये लोग ऐसन योद्धा रहे जेकर महायुद्ध में केहू पकड़ ना पावत रहे। वहाँ साहित्य की हाथ में शंख लेहले खड़ा रहले। वहाँ युद्ध भूमि में राजा द्रुपद और द्रौपदी के 5 सरहर, लइका और सुभद्रा के सुपुत्र लमहर वहाँ वाला अभिमन्यु खड़ा रहले। सब लोग मुंह ऊपर उठा के आपन आपन शंख जोर जोर से बजा दिहलन। पांडव सेना के युद्ध सब योद्धा जे के शंख बजावल ओकर सब मिल के मिलल आवाज बहुत भयानक और दिल दहलाने वाला लागल। ओहो सब शंख के मिलल जुलल आवाज दिशा दिशा में गूंज गईल, धरती में गूंजल, आकाश में गूंजल। ओहो सब शंख के गर्जन सुन के दुर्योधन और उनका सब भाई बाहर भीतर से एकदम कांप गईले। अर्जुन के रथ से ध्वजा पर महावीर जी विराजमान रहले। अर्जुन के हुआ खड़ा देख के कौरव दल के सेना के फौकत वीर सेनानी चलकी वाला रहले। जबकि दोनों दल का पीछे आपन धनुष उठा के जवन रथ का नीचे रहे भगवान श्री कृष्ण के कहलन से सुनी। वो कहलन, हे अच्युत अपना अथवा के तनिका राउर आगे करी। वो दोनों दल का बीचे रउआ एकरा के खड़ा करी। भगवान श्री कृष्ण जे कहले अब ऊ सब सुनी। ऊ कहले, हे राजा धृतराष्ट्र हमार बात ध्यान से सुनी और ओकरा के तनिक मन में गुनी। हे अच्युत हमरा रथ के तनिक और आगे आ दोनों दल का बीचे ओकरा के खड़ा करी। अब युद्ध करे खातिर भगलाइल जे हुआ खड़ा वाहन ओह लोग के मुंह यह भइल देखी जे ए युद्ध का धंधा में खड़ा बा। ओह में खास खास के बाटे जिनका से हमरा लड़े के बा। हम ओह राजा लोगन के देखब जे लोग रण में लड़े आइल बा। आजे जीते के सपना मन में रखले बा। जे योद्धा बिगड़ल दुर्योधन के भला करे खातिर आइल बाड़े ओह लोग के हम युद्ध का पहले देखब कि के कहाँ खड़ा बाटे। हे राजा धृतराष्ट्र नीन के जीते वाला ऊ अर्जुन माधव से जे बात कहलल और माधव जे कहलल से सुन। ऊ अपना सुंदर रथ हकलन और आगे ले गईलन और दोनों सेना का बीचे ले जाके रथ खड़ा कर दिहले जहाँ पर भीष्म पितामह, द्रोणाचार्य और औरी सब राजा लोग रहे। ओह लोग के मुँहवे पर सबका से कहलन, अर्जुन जिनका के अब के खोजत रहल लोग ऊ हिया तेहरा लोग के आँख के सामने खड़ा बाड़े। तब अर्जुन देखलल कि हुआ जे जुटल बा ऊ सब ते अपने बड़का आ बुढ़वा राजा आजा दादा आ मामा बाटे, चाचा भाई पूत भतीजा साथी पोता बाटे, ससुर स्नेही गुरुजन सब ते आपन बाटे। आगा पाछा नजर जहाँ ले जाता हिया लौकुत बाकी दोनों सेना में ते अपने लोग भरल पड़ल बाटे। जे हिया युद्ध करे खातिर जुटल बा सब ते अपने भाई बंधु बा। ते इही लोग के लड़न उचित बा का।
ई तो उचित नहीं खे। हे अर्जुन, जन्मे का पहिले कथी कुछ ना लौकेला, और मर गईला का बादो कहाँ गईल ए ना लौकेला। खाली जीवन मरण का बिचवे में ई शरीर के ताना बाना लौकेला, तब एकरा में काहे खातिर इतना चिंता लागल बा। ई आत्मा ऐसने है, केहू एकरा के चिहा के देखेला। ऐसने है कि आत्मा की केहू चिहा के एकर वर्णन करेला, और केहू तो सुनियो के ना जानस कि कैसन है। हे अर्जुन, सुनल ई बात, हम फेर से ई बात कहत बानी, जे सबका देह के भीतर आत्मा हरदम बाटे, ऊ अवध्य हो। जे कटले मरले ना मर जावे, एहू से सब लोगन खातिर शोक कैल उचित नहीं खे। ऐसन शोक हमार उचित ना लागे, और आपन का धर्म होखत बा। एकरा के देख, ओह से तोहार कतराइल कबहू ठीक ना कइल जाई। हे अर्जुन, ई युद्ध हमरा तोहार खातिर स्वर्ग के खुलल द्वार हो, जे आपने से तोहार लगे आयल बाटे। हे अर्जुन, ई तू जान ले कि ऐसन युद्ध के अवसर सबका ना मिल पावे। बड़ा भाग्य वाला क्षत्रिय के ही ऐसन युद्ध के अवसर मिल पावेला। एह से ऐसन युद्ध के अवसर धर्म स्वरूप मिलल बा। अगर तू लड़ब तो सबसे पहले तो तू अपना धर्म से भी गिर जाएब, और युद्ध करके तेहरा से यश मिली, वहाँ हाथ से निकल जाई। यही दोनों के गंवा देहला पर खाली पाप तोहरा हाथी आई। अतने ना, ई अपशय तोहार खातिर अमर हो जाई। बहुत समय तक लोग बाग तेहरा यह अपशय के चर्चा करत रही, और तू इहो जान ले कि ऐसन अपशय एगो इज्जतदार पुरुष खातिर यह धरती पर मौलों से ज्यादा बाउर हो जाई। ये सब महारथी जे हिया युद्ध खातिर आइल बाड़े, ऊ तेहरा खातिर ये कहिए कि तू डर का मारे युद्ध छोड़ के भाग गईल, और ऊ लोग का बीच में तोहार जे मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा रहल हो, ऊ सब खत्म हो जाई, और वो लोग का अखिन में तू बहुत छोट हो जाइब, गिर जाइब, और ये सब तोहार बैरी लोग तेहरा बलबूता से गिनाए लगी हन, तोहार हंसी उड़ावत रहीन, और हंसत हंसत ना थकियन, जवन ना करे के चाही उहो तोहार खातिर मुल्किन के करत रहीन। अब तू बताओ, एह से तोहरा केतना बढ़न दुख होई। तब एह से बढ़िया ई हो कि तू भाग मत, निश्चय करके उठ और युद्ध करे खातिर आपन मन बनाओ। ये नु होई कि तुम मर जाइब, भा जीत जाइब। मर जाइब तो स्वर्ग में चल जाइब, और जीत जाइब तो राजभोग करब। युद्ध में हार जीत जैसे होला, वैसे ही हानि लाभ होला। हानि लाभ से दुख सुख होला, और तीसर स्थिति ना होला। ऐसे एक के समझ बूझ के दोनों से तू ऊपर उठ के तू अपन धर्म निभाओ, एकर पाप तोहरा ना लगी। हे अर्जुन, हम अब ही तहरा के जे समझ देनी हो, वो सब सांख्य योग यानी याग योग कहली हो। अब आगे हमरा से उहे कर्म योग में तू सुन ले, जमुना के पाके तू कर्म योग के सब बंधन काट पाइब। यह योग के जब एक वर्ष साधल नधा जाला, तब ओकरा चलो बंधन से सब कर्म झोंक तू काट पाइब। ये सब इंद्रिय मन बुद्धि त आदमी के भीतर हरदम साथे रहे वाला बा। यही से ए शरीर के एकनी के गढ़बा किला कहल गईल बा। एकनी का जरिए ई इच्छा ज्ञान के भीतर तोप देले, और आदमी के भ्रम में डाल देले, जैसे आदमी भ्रमत रहेला। ऐसे हे अर्जुन, तू पहले अपना इंद्रियन पर काबू पाओ,
और ओकरा साथ ही अपना मन और बुद्धि के अपना आवक में ले आव। इच्छा जे से विज्ञान ज्ञान के दुश्मन हो, एह से ओकर जड़ी छाड़ कर दे, न्याय दे, खत्म कर दे। यह सबसे बड़ पापी हो। एकरा पर वार करके एकरा के खत्म कर। इंद्रियन के बलवान कहल गइल बा, उ सब विषयन में कहीं जड़ हो। मन इंद्रियन से बढ़ के हो और बुद्धि बड़ मन से हो। बुद्धियों से जे बढ़ के बाटे कहलल बा, ओकरा पहुँच से बाहर बा। ओकरा के आत्मा कहल गइल बा, जे सबका बाहर भीतर बा। अब के जवन कुल गातिन के दोष पाप से जवन कहल हो, जवना से कुल में अगले दोगलन के आगम होला। जवना से कुल के और जात के सब धर्म जड़ से उचित बाटे। जवन के ना जाने कवना युग से चलल आवेला। हे माधव, हम सुन ले बानी कि जिनका कुल के सब धर्म उछले के तिनका तिनका मिट जाला, ओकरा मौला पर नरक मिलेला और हुआ रहू के होला, बहुत समय तक रहे के होला, जवना के अंत सुनल जानत ना जाला। ई केतना दुख के बात बा कि जे हमने बुधियन में होके राजपाट के सुख के भोग आपन कुल के नाश करेला। उफ, इतना लमहर पाप करावे खातिर हमने हिया युद्ध ठनले बानी। ऐसे त यही इच्छा बा और यही में अपनो लाभ बा, जे हम निहत्था बन के कवनो वार ना करी और दुर्योधन और उनकर भाई हमरा के क्षण भर में मार देस। तब संजय राजा के कहलल कि हे राजन, अपना हाथ के धनुष बाण रथ में धर के शोक से अकुलाइल अर्जुन रथ के पीछे जाके अपना पहल का जगह पर जाके ठहरा के बैठ गईलन। ऐसे प्रभु के तीनों नाम ओम तत् सत कह के जे ब्रह्म विद्या और योग शास्त्र दोनों के ठाव हो, अर्जुन विषाद के कई लोग समाप्त भइल। इससे अगला अध्याय दूसर का अध्याय जो कि हम कल करेंगे।